अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां अनमोल ऐं अव्हां ॾिसी रहिया आहियो हाला न्यूज़ टीवी। अचो त नज़र विझूं अॼु जी अहम ख़बरुनि ते। नाज़रीन, शहदादपुर भरिसां एम्बुलेंस ऐं मोटरसाइकिल में टक्कर हादसो, मोटरसाइकिल सवार फोत, औरत समेत 3 ॼणा ज़ख़्मी। शहदादपुर खां रिपोर्ट करे रहियो आहे अमीर हैदर। बरहूं रोड ते लुंडू शाख वटि अफ़सोसनाक रोड हादसो पेश आयो, जिते शहदादपुर मां लाश खणी बींदड़ एम्बुलेंस ऐं बरहूं खां ईंदड़ मोटरसाइकिल विच में आम्हो साम्हूं ज़ोरदार टक्कर थी पियो, जंहिंजे नतीजे में मोटरसाइकिल ते सवार झोलवासी 45 वरियनि जो भरमू प्रभु फोत थी वियो, जॾहिं त संदसि घरवारी न्याणी ऐं भेणीओ अमरशी ज़ख़्मी थी पिया। हादसे खां पोइ ज़ख़्मियुनि खे तुर्त सम्स अस्पताल शहदादपुर मुंतक़िल कयो वियो, जिते इब्तदाई तिबी इमदाद फराहम करण बाद संदन हालत गणती जोगी हुजण सबबि खेनि वधीक इलाज लाइ हैदराबाद मुंतक़िल कयो वियो। हादसे जी इतला मिलण ते जठिया पुलिस वाक़िए वारे हंधि पहुची एम्बुलेंस खे तहवील में वठी उन जे ड्राइवर मोहम्मद बख्श छुटो खे पिणु हिरासत में वठी छॾियो आहे। पुलिस मूजिबि हादसे बाबति वधीक जांच करे रही आहे।